पिक्चर देखे, कैसे लगिस? अच्छा लगिस। अच्छा लगिस। जय जोहार। जय जोहार। ताबड़तोड़ अच्छा लगिस। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, जोहार छत्तीसगढ़ फिल्म जो है 31 जनवरी से जो है छत्तीसगढ़ के नज़दीकी सिनेमा घर मन में रिलीज हो गए है और ज़बरदस्त धूम मचावत है पूरा छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ के सबो सिनेमा घर में ये फिल्म रिलीज हो चुके है। वही साथ साथ में हमन भिलाई के चंदा टाकीज में है ना, वो काफ़ी हाउसफुल चलत है ये फिल्म। हमर बीच में बहुत सारा जो है दर्शक मन हवे, ओखर मन से हमन गोठ बात करबो और जाने के कोशिश करबो फिल्म ला देखे के बाद कैसे लगिस, का कहना है इखर मन के। हमन बात करथन, हमर बीच में है। बहुत बहुत स्वागत है आप मन के मोर मितान चैनल में। फिल्म देखे हो भैया? बहुत बढ़िया, एकदम जोरदार फिल्म है। हाँ। आपके का नाम है भैया? सौरभ ताम्रकार। फिल्म देखे हो, कैसे लगिस का? बहुत बहुत बढ़िया फिल्म है। छत्तीसगढ़ महतारी के बात बताए है और जन जन के जो भावना है, अंदर के हमर मन के जो भावना है, वो चीज ला बताए गए। और बाहरी परदेसिया मन जो प्रकार से हरकत करथे, वो चीज ला उजागर करे गए फिल्म के माध्यम से। बहुत अच्छी भावना से बनाए गए फिल्म के, कोनो प्रकार के विरोध नहीं होना चाहिए, बहुत अच्छा सहमति होना चाहिए सबके। जय जोहार। हमर बीच में अउ बहुत झन सब दर्शक मन हवे, देखे बर आए हे जोहार छत्तीसगढ़, काफी सराहत हे ये फिल्म ला। हमर बीच में बहुत झन हे जो दर्शक हे, वो मन ला जाने के कोशिश करबो। भैया, फिल्म देखे हो, कैसे लगिस? बहुत अच्छा लगिस हे भैया। का नया नजर आइस हमर छत्तीसगढ़ी फिल्म में? हमला देख के ऐसे लगिस कि हमला भी जागरूक होना चाहिए ऐसे मूवी देख के। और हमला उम्मीद भी है कि एकर पार्ट 2 भी आना चाहिए, काबर कि हमला फिल्म अभी थोड़ा समझ आइस हे, है ना, तो हम ये चाहथन कि पार्ट 2 भी आए मूवी के। बस, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर बीच में अउ बहुत झन संगवारी मन हे, अपन बच्चा धर के आए हे भैया, फिल्म देखे हो, कैसे लगथे? बहुत अच्छा मूवी है भाई। मैं चाहता हूँ कि हर अपन फैमिली के साथ आए और ये पिक्चर जरूर देखे। विकास में जोड़ो सबसे नाता, जय छत्तीसगढ़, जय भारत माता। छत्तीसगढ़। बस, का कहाथस बेटा ते ह? पिक्चर देखे, कैसे लगिस? अच्छा लगिस। अच्छा लगिस, जय जोहार। जय जोहार। जय जोहार। बताओ भैया। बढ़िया लगिस, बहुत अच्छा है और आगे बढ़ते रहे हीरो, बढ़िया है। हाँ। जय छत्तीसगढ़, जय जय छत्तीसगढ़ के नारा के साथ दर्शक मन काफी पसंद करत हे फिल्म ला। हमर बीच में अउ बहुत झन हे जो ओखर मन संग मया पीरित के बहुत फिल्म देखे हो छत्तीसगढ़ी में, बहुत पहली बार ऐसे क्रांतिकारी फिल्म देखे ल मिलत, कैसे लगत हे, अनुभव कैसे होत हे? बहुत बहुत बढ़िया है पिक्चर, एक नंबर के है। और मैं तो कहता हूँ ये चैनल के माध्यम से आप मन के कि छत्तीसगढ़ आगे बढ़े और छत्तीसगढ़ियावाद जल्दी से पैदा होए। जी, जी, गाना वाना मन कैसे लगिस फिल्म के? गाना वाना तो बहुत फर्स्ट क्लास है और भैया मन के एक्टिंग और रोल भी बहुत सराहना है और बहुत अच्छा लगिस। जी, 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 हमर बीच में वो भाई है, कैसे लगिस भैया पिक्चर देखे? जय जोहार भैया, एक नंबर पिक्चर बनाए भैया मन ह, एकर सेकंड पार्ट बनना चाहिए। जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई, सब छत्तीसगढ़िया भाई मन एक हो जाही ना, तो बहुत ज्यादा मजा आही। परदेसिया मन ला तो ऐसे ही खेदार देबो हमन ह। जी, का लगथे पिक्चर ला देखे के बाद छत्तीसगढ़िया मन में जागरूकता पैदा होही? बिल्कुल भैया, बहुत ज्यादा जोश के साथ जागरूकता फैलाही। और अउ आही भाई मन ह देखे बर तो अउ मजा आही, ज्यादा से ज्यादा संख्या से देखे बर आए और बहुत मजा आही पिक्चर में देखे। मोर कैमरामैन, आप मन देख सकत हो, मोर कैमरामैन ला बोलना चाहूँ कि एक बार पूरा दर्शक मन के, दर्शक दीर्घा दिखा, अपन कैमरा में कैद करे के कोशिश करे। काफी हाउसफुल चलत हे चंदा, ये जो टाकीज है भिलाई के, खचाखच संख्या में जो है देखे बर आए ये फिल्म ला। और एक साथ जोहार छत्तीसगढ़ के, जोहार छत्तीसगढ़। बोलो, का बोलना चाहू? जय छत्तीसगढ़। बहुत अच्छा लगा है, छत्तीसगढ़ में सब शामिल हो जाओ। हमर छत्तीसगढ़ भारत के दोस्त, धान कटोरा माता जी। हाँ, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा। धान के कटोरा। जोहार छत्तीसगढ़। आज फिल्म ला देख के बहुत खुशी होइस हे, अब्बड़ सुग्घर लागिस हे फिल्म ह मोला। और जेमे एमे पूरा जैसे कि बाहरी देश के मन आके राज करथे, परदेसिया मन हा, ओकर बर हरे कि वो मन आके हमर हक के अधिकार ला ले लेथे। जैसे ओमन बाहरी देश से आही और ओमन ला कुछ काम रही कि कुछ कार्ड बनवाना है, तो ओकर मन के काम जल्दी से हो जाथे। और जैसे हमन जाबो काकरो की कर, तो वो 10 जगह हमन ला नचात रहिथे, इहाँ जा, उहाँ जा, 10 ठन ढकोसला मारत रहिथे। फिल्म के का ठन डायलॉग आप मन ला याद होही, ते हमर दर्शक मन ला बोलना चाहू, कौन सा डायलॉग एकदम जबरदस्त लगिस हे? छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी और छत्तीसगढ़िया। जी, बहुत बहुत धन्यवाद। हमर बीच में अउ दर्शक मन काफी, महिला वर्ग मन भी काफी पसंद करत हे फिल्म ला। हमर बीच में हे, कैसे लगथे आप मन ला ये फिल्म जो देखे हो, पहली बार एक जो क्रांतिकारी फिल्म आए हे हमर छत्तीसगढ़ में, कैसे देखते हो एला आप मन? सबले पहली तो जय जोहार है। मैं छत्तीसगढ़िया महिला क्रांति से रेणु जांगड़े। पिक्चर तो बहुत अच्छा बनाए है और ऐसे पिक्चर बनते रहना चाहिए। और छत्तीसगढ़िया जागरूकता के बहुत बढ़िया पिक्चर हवे अउ छत्तीसगढ़िया, लगभग सभी छत्तीसगढ़िया मन ला ये पिक्चर देखे ला आना चाहिए। चूँकि अभी एक मैसेज देना चाहत हों आप मन के माध्यम से, भूपेश सरकार जी ह अभी छत्तीसगढ़ी माध्यम ले पढ़ाई लिखाई के बात करिन हे 26 जनवरी जगदलपुर में। अउ मैं ये कहना चाहत हों, ध्यान आकर्षित करना चाहत हों आप मन के माध्यम से कि छत्तीसगढ़िया माध्यम में पढ़ाई लिखाई बर, हाँ, छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना काम करत हे। अउ बहुत अच्छा एक गीत भी हे, ये फिल्म के एक गीत भी हे कि छत्तीसगढ़िया भाषा के ऊपर एक बहुत बढ़िया गीत भी हवे। वो गीत अभी छत्तीसगढ़िया मन के भीतर अभी बहुत ज़्यादा मतलब पॉपुलर होवत जात हे। अउ आज बहुत खुशी लागत हे कि जतना आदमी मन इहाँ निकले हे, जतना महिला मन निकले हे, वो बड़े गर्व के साथ में अपन सीना ला ठोक के छत्तीसगढ़ी भाषा कहात हे अउ एक मैसेज देवत हे कि छत्तीसगढ़िया भाषा वाकई में एक गर्व के भाषा हे। अतना कहना चाहत हों। और आप देख सकत हो, ये फिल्म के जो स्टार कास्ट मन आए हे और काफ़ी जो है ये फिल्म के जो है दर्शक मन ओखर मन से काफ़ी सेल्फी लेवत हे। एक से बढ़कर एक जो ये फिल्म में डायलॉग दे गए हे, कला संस्कृति के बात करे गए हे, छत्तीसगढ़ियावाद के बात करे। हमर बीच में अउ महिला मन हे, ओखर मन सन गोठ बात करबो। फिल्म ला देख के आ हो दीदी, आप मन फिल्म देख के आ हो, कैसे लगत हे? फिल्म तो बहुत ही जोरदार हे। ये फिल्म के माध्यम से पूरा उम्मीद हे कि छत्तीसगढ़ के दिशा अउ दशा ला बदले बर ये फिल्म हा मील के पत्थर साबित होही। जी, जी। बहुत खूबसूरत फिल्म हे और मैं हर कोई से अपील करहूँ, खास तौर पे गांव-गांव के जन जतका भी हे, छोटे बच्चा से लेके बड़े सियान तक के, कि ये फिल्म ला जरूर देखें और पूरा उम्मीद हे कि उनकर खून में एकदम उबाल आ जही, वो अपन अस्तित्व ला पहचान जही, ओकर स्वाभिमान जाग जही, ऐसे पूरा उम्मीद हे। बहुत खूबसूरत फिल्म हे। आप मन का कहना चाहो कि ये फिल्म ला जो है अभी हम देखत हन कि छत्तीसगढ़ शासन के जो है मंत्री मन भी ये फिल्म ला देखत हे, महापौर भी रायपुर के देख चुके हे। का लगथे जो ये क्रांतिकारी फिल्म ला देखे के बाद हमर छत्तीसगढ़िया मन के मन में कोई अब जागरूकता पैदा होही, का लगथे? बिल्कुल, बिल्कुल। जैसे हमर युवा वर्ग हे, ओला जोश आना चाहिए अपन हक अउ अधिकार के लड़ाई लड़े बर। दूसर, मैं कहूँ, ये पिक्चर ह एक नया प्रयोग हे अभी तक के पिक्चर में। एमा हमर कला, संस्कृति, बोली, भाखा, पहिराव, ओढ़ाव, ये खान पान ला भी जोड़े हे। बहुत अच्छा मूवी हे हर, सब ला देखे के लायक हे। अउ कुछ तो एमा नयापन हे, जेन युवा मन ला आकर्षित करही छत्तीसगढ़ी फिल्म देखे बर। आप का कहना चाहो, आप छत्तीसगढ़ी फिल्म अब देखथव कि ये पहला टाइम देखे हो अइसन टाइप के फिल्म, क्या वो देख चुके हो आप? अइसना टाइप के फिल्म तो पहली बार देखे हन, लेकिन बहुत बेहतरीन पिक्चर हे। एला तो ओपन थिएटर में दिखाना चाहिए पिक्चर ला, ताकि छत्तीसगढ़ी मन थोड़ा सा ये हो जाए यहाँ के मन। लेकिन जो आखिरी एकर समाप्ति रिहिस ते थोड़ा सा सही नहीं लगिस। जी, जी। एमा का हे, जो उबालता रिहिस ते थोड़ा सा मतलब लास्ट आखिर में थोड़ा कम हो गया। हाँ, कम हो गया एमा। जी, जी। तेमा थोड़ा सा मतलब, लेकिन बहुत अच्छा पिक्चर, दिखाना चाहिए एक बार तो। मुख्यमंत्री जी से अपील हे कि एला ओपन थिएटर में दिखाना चाहिए पिक्चर ला। आप मन का कहा, तो जोहार छत्तीसगढ़ पार्ट 2 आना चाहिए कि नहीं आना चाहिए? आना चाहिए, आना चाहिए, बिल्कुल। और जो एंडिंग जो करे हे, तेकर लिए तो एला आना चाहिए, आना ही चाहिए। बहुत जरूरी हे, आना चाहिए। काय म कुर्बान दे दिन, ओकर कुछ वो नहीं हो पाइस, है ना? तो थोड़ा सा एंडिंग थोड़ा दुख भी लगिस, और हमर छत्तीसगढ़ के आदमी जो कुर्बान करिस, तो ओकर लिए हमर छत्तीसगढ़ के मन का करिन, ए वाला दिखाना चाहिए। वो तो काय हमर जो परदेसिया के बेटी ह करिस हे ना, ओकर बचाव के लिए छत्तीसगढ़िया के बेटी ह छत्तीसगढ़ महतारी के कोरा में आके ओकर वो करिस हे, तो वो चीज में सुधार आना चाहिए भैया। जी, जी। और ये पार्ट में वो बिल्कुल बनाए तो उग्रता दिखाना चाहिए। उग्रता दिखाना चाहिए छत्तीसगढ़ का। बहुत बढ़िया पिक्चर हे, हमला तो देख के बहुत खुशी होइस हे। हम तो अपन सब जो आसपास तो मतलब हल ने, मतलब जो भी पिक्चर बनाए हे, ओला भी बहुत बहुत धन्यवाद हे। लेकिन एक बार ओपन थिएटर में अगर दिखा देतिस तब तो फिर वो वाकई में क्रांति आ जातिस यहाँ। हाँ। ये सब अपन अड़ोसी पड़ोसी सब ला दिखाए के लायक पिक्चर हे, अपन भाषा संस्कृति ये सब ला दिखाए, बहुत अच्छा लगिस भैया, धन्यवाद। धन्यवाद भैया। देख सकत हो आप मन संगवारी हो, काफ़ी ये फिल्म ला जो है पसंद करत हे, चाहे महिला वर्ग हो, युवा वर्ग हो, हर प्रकार के जो वर्ग हे ओमन ला सराहना करत हे ये फिल्म के। एक से बढ़कर एक ये फिल्म में दिखाए गए हे। पहली बार जो है अइसन टाइप के क्रांतिकारी फिल्म जो है हमर छत्तीसगढ़ में आए हे। मया प्रीत के एक्शन रोमांस कॉमेडी वाला बहुत फिल्म देखे बर मिलथे, लेकिन अइसन क्रांतिकारी फिल्म जो है बहुत कम देखे बर मिलथे। और ये फिल्म ला जो है बहुत दिन बाद अइसन टाइप के हमर छत्तीसगढ़ में फिल्म आए हे और काफ़ी ये फिल्म के जो है सराहना करत हे दर्शक वर्ग मन ह। आप मन देख सकत हो ये फिल्म के स्टार कास्ट राजा छत्तीसगढ़िया, जो फिल्म में नाम है राजा छत्तीसगढ़िया, यानी कि राज साहू जी हमर बीच में हवे। आप मन देख सकत हो काफ़ी संख्या में दर्शक मन के ये जो सराहना मिलत हे। संगवारी हो, आप मन भी अगर ये फिल्म नहीं देखे हो तो बिल्कुल देखव अपन अपन नज़दीकी सिनेमा घर मन में, काबर कि ये हमर स्वाभिमान के पिक्चर हे, छत्तीसगढ़िया अस्तित्व के पिक्चर हे अउ कला संस्कृति के पिक्चर हे। तो आप मन से अपील मैं करना चाहत हूँ मोर मितान चैनल के माध्यम से, आपो मन ये फिल्म ला देखो अउ साथ में अपन संगी साथी मन ला भी अपन लेके आओ और आनंद लो ये फिल्म के, और बिल्कुल अपन छत्तीसगढ़िया मन ला जगाए कोशिश करो, स्वाभिमान उत्पन्न कराए कोशिश करो। संगवारी हो, अभी के लिए मोला दो विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन घनीश देवांगन के साथ मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।